हम मगहिया ही, बड़ी गर्व से बोल ही कि हम मगहिया ही। एगो बात है कि मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगा है, मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगा है, मगही बोलिया में हमरा लगा है कि जैसन, लगा है कि जैसन इतिहास लगा है। तो दर्शक, मगही बोलिया में बड़ा मिठास लगा है। ई कार्यक्रम के लेके हमनी आज मगही के समीक्षा बैठक में हमनी सब आज यहाँ पर मौजूद ही और मसौढ़ी विधानसभा क्षेत्र से विभिन्न क्षेत्र के सामाजिक कार्यकर्ता और सामाजिक अनुभव रखे वाला हम लोग सबके बीच में हथ आयल हथ। उनका हम अपने सबके चंद मिनटों में परिचय करा दही। इधर हथ डॉक्टर नागेश्वर प्रसाद सिंह जी और विशेष हम आगे कहम, और इधर हैं हथ नवल भारती जी, समाज सेवी जी, इनका बच्चा बच्चा का जाना है, बूढ़ा लोग की तो बातें छोड़ा, बच्चा बच्चा तक जाना हथ। और इधर हथ सीपी मंडल सर, ये तो प्रोफेसर भी हथ और इनका सामाजिक इतिहास अगर हम रखम तो घंटों मिनट टाइम लग जात, लेकिन खैर ये सब बात है। लेकिन हम अब अपने सबके बीच में आयल ही हम मगहिया ही चैनल की ओर के तरफ से कि मगही समीक्षा बैठक में हमने सब आयल ही, मगही समीक्षा में आयल ही। तो अब हम सीधे हम प्रोफेसर सीपी मंडल सर के पास हम माइक ले जाई थी और उनका पास हमर ये है सवाल है कि मगही बोली आज इतना इतिहास होवे के बावजूद भी काहे पिछड़ल जाइत थे, एकरा पर हम विचार प्रोफेसर सीपी मंडल सर से लेवे जाए थी। तो प्रोफेसर सीपी मंडल सर, हम मगहिया ही चैनल से इसके दर्शक और श्रोता भाई को हम सबसे पहले प्रणाम करी थी। और इकल मूल कारण हम ये बतावल चाही थी कि वर्तमान सरकार ने बल्कि बड़े लंबे दशक से जो बिहार में शासक में रहल थीन, वो मगह के विकास के लिए कोई ऐसा नीति न लेलथी, प्रस्ताव न लेलथी सदन में। चूँकि हायर एजुकेशन में बहुत जगह मगही के हमारे टीचर रहे हैं और उसके टीचर रहे, लेकिन वहाँ छात्र नहीं आ सके। कारण था कि इसका जन जागरण नहीं हो सका, हमारे लोगों के बीच भी जन जागृति जो होना चाहिए था सरकार के द्वारा, आम लोगों के द्वारा, सामाजिक संस्थानों के द्वारा, वो उतना नहीं हो सका। इसके कारण जो आज हमारी जो मगही जो भाषा हलै, हमनी के जो मिठास वाला भाषा हलै, जे हमर प्रदादा छरदादा बोला हलथिन, ओकरा में मिठास हलै। ओहि भाषा के प्रभाव इतना हलै पहले कि आपस में लोग लड़ाई झगड़ा भी कर हलथिन तो लगे कि मीठी वाणी में बोल रहलन है, कोई झगड़ा न हो रहा है, इस तरह के बात होबा हलै। लेकिन आज के दौर में ये हम कहल चाही कि एकर विकास के लिए प्राथमिक जो शिक्षण संस्थान है, माध्यमिक विद्यालय है, 10+2 है, डिग्री कॉलेज है, ये पीजी के जहाँ पढ़ाई होबे है, सब जगह जो है मगही भाषा के एक प्रकोष्ठ होवे के चाही। हालांकि हायर एजुकेशन में है लेकिन नीचे स्तर में न है। लेकिन अभी वर्तमान में जो केंद्र में सरकार बनल है, वो केंद्र सरकार एक नई शिक्षा नीति ललकई है, जेकरा में स्पष्ट कहलकै है कि हम जो है क्षेत्रीय भाषा में पढ़ाई देबै। और अच्छी बात है, ओकरा हमनी स्वागत करे ही बात के कि हमनी के इसी के माध्यम से जो है मगही के विकास होतै। चूँकि यहाँ के क्षेत्रीय भाषा मगही है और मगही में हमारा शुरुए से बच्चा जब पढ़तै तो मगह के एक बार यहाँ भाषा के विकास होतै। और एकरा लिए जो बहुत सारे सामाजिक जो हमारे लोग हैं, जैसे मसौढ़ी में ये हम मगहिया ही चैनल के जो शुरुआत करलथिन, इसके निर्देशक हथिन शशि शर्मा जी हथिन, इनके सहयोगी अवधेश जी हथिन, डॉक्टर नागेश्वर जी हथिन, नवल भारती जी हथिन, धर्मेंद्र जी हथिन, बहुत सारे यहाँ जो स्थानीय कलाकार हथिन, एक बार पुनः मिलजुल करके ये मगह भाषा के, मगही भाषा के विकास के लिए काफ़ी संघर्ष कर रहलथिन है, पसीना बहा रहलथिन है कि सब भाषा डेवलप कर गए बिहार में। हमर मगह जेकर एक बहुत बड़ा इतिहास रही है, वो इतिहास में पढ़ल जाए मगध, मगध नरेश, मगध सम्राट अशोक, बहुत पढ़ली हमने बचपन में। फिर से हमने चाह रही है कि हमर मगध के, हमर भाषा जो मिठास भरी भाषा हाल, फिर से वो जीवित हो। हालांकि इंटर में सिलेबस में भी है, लेकिन कोई भी लइकन मगह के रहे वाला वो मगही ना चुना है। सब अंग्रेजी, हिंदी, उर्दू, फारसी चुन ले है, लेकिन मगही ना कोई चुना है। संस्कृत चुन ले है, प्राकृत चुना है, पाली चुना है, लेकिन मगही ना ले है, जबकि है इसीलिए कि उसके शिक्षक नहीं है। तो हम तो इस चैनल से, हम मगहिया ही चैनल से हम अपन यहाँ के सरकार से, बिहार सरकार हमारे जो मुखिया हथिन उनको से मांग कर रही कि जब हमारा मसौढ़ी के सब कलाकार साथी या गाँव गाँव में रहे वाले इतना कार्य कर रहे थे, विकास के लिए इतना चिंता कर रहे थे, तो सरकार भी एकरा पर पहल करथिन आ प्राथमिक विद्यालय से लेकर के हायर जो एजुकेशन है सब जगह मगही भाषा के प्रकोष्ठ खोल करके एकर विकास के लिए हर संभव जो ओकरा मदद करथिन, आर्थिक मदद करथिन आ एकर बढ़ावा देथिन, तभी हमर मगह के मगही भाषा के विकास होतै। चूँकि भाषा काफ़ी जो है पुराना रहलै है, एकर एक अपना गौरवशाली इतिहास रहलै है। तो हम चाहबै कि सब लोग के चैनल से हम अपने दर्शक के भी धन्यवाद देती थी और यहाँ जो लोग एकरा में मेहनत कर रही हैं तमाम लोग के हम धन्यवाद देते हुए ये बात के लिए हम पहल करे चाही थी कि हम लोग भी आज शुद्ध मगही न बोली थी, उकर कारण है कि हमने प्राथमिक विद्यालय से मगही न सीख पैली, मगही में न बोल पैली, इसलिए हमनियों के एक आदत लग गई है खड़ी हिंदी में बोले के। और अगर एकर विकास होते तो हमने सब अपनी भाषा में बोलबै। तो हम इस चैनल से सभी कलाकार साथियों को, निर्देशक को, तमाम को और दर्शक लोग को एक बार हम प्रणाम करी थी कि आप लोग भी एकरा सहयोग करी, इस चैनल के सब्सक्राइब करी, कमेंट करी और इस चैनल को आगे बढ़ावी ताकि हमारे गौरवशाली जो इतिहास जो लुप्त हो जाते है पुनः बहाल होबै। धन्यवाद, सबके हम प्रणाम करी थी। मगही के विकास पर सी पी मंडल साहब बोल रही थी कि मगही के विकास न होवे के कारण बहुत सारा का है। अब हम अपने सबके बीच में, अब हमने सबके बीच में सामाजिक कार्यकर्ता और मगही से विशेष अनुभव रख हथिन और कई भाषा के जानकार हथिन। अब इनका आका भोजपुरी तो भोजपुरी में बोले लगा था, लेकिन कहते हैं कि भोजपुरी बोले में बड़ी लाज लगा हो। तो चला अब मगही में इनकर बात सुने या मगही में इनकर कितना मिठास है। तब हम चले थे सीधे नवल भारती जी के पास और इनका पास बात यह है कि आखिर आज इतना विकसित होते हुए भी, मगह के इतना लंबा चौड़ा क्षेत्र होते हुए भी हमर मगही पिछुआल का है, ये पिछड़े के कारण का है, एकरा पर विचार देथिन नवल भारती जी। सबसे पहले हम मगही उत्थान कला परिषद मसौढ़ी के तरफ से हम सब लोग के प्रणाम कर रही है। आज बड़ी खुशी के बात है कि आज हमने के बीच में ये सब कार्यक्रम मगही उत्थान कला परिषद तो हमने हमेशा कार्यक्रम करबे ही साल में, लेकिन अभी जो मगहिया चैनल के जरिए मगही के विकास लगी यहाँ सब लोग जुटल हथी। आज एकरा हम सबसे पहले ई आयोजक मंडल के हम धन्यवाद दे रही है। और दूसर बात कि आज जो मगही के विकास न होए के पीछे हमनी के जागरूक भी हमनी कम हो रही है, एकर भी हमनी के अपने खुद ही कारण है। दूसर कि आज के जो मौजूदा स्थिति है, सरकार चाहे कोई के रहल, हमनी के जो पुराना इतिहास मगध के हल, उस जमाना में भी मगध के राजधानी पाटलिपुत्र हल। आज तो पूरे बिहार के राजधानी पटना में हमने ही, लेकिन आज हमने के मगही जो भाषा है ये काफ़ी पिछुआल है। हमने तो हाल के भी चुनाव है, उस चुनाव में भी हमने के नारा दिली कि जे मगही के बात करथिन उनके अबरी वोट पड़ते। मगही के विकास लगी हमने अथक प्रयास भी कर रही है। आज बड़ी खुशी हो रहा है कि हमने के कारवां बढ़ रहा है और निश्चित ही हमने एक दिन सफल हो। आज हमने के मगही के मगध के जो इतिहास है, यहाँ चाहे कहल जाए कि बौद्ध धर्म के प्रचार भी यही गया में से ही शुरू भेल, चाहे जैन धर्म के, और हमारे देश दुनिया के जो इतिहास हल, जो नालंदा जो विश्वविद्यालय ई मगधे में पढ़ल। आज 12-13 जिला करीब जो है मगही बोले वाला खाँटी हत। आज इतना होते हुए भी हमनी के आज यहाँ के दुर्भाग्य है कि हमनी अपन अपन प्रतिनिधि पर चाहे पंचायत से लेकर के हमनी के संसद तक ये जरूरी है हमनी जागा या जगावे के। जब हम ही जागम ना तो दूसरा के हम कहाँ जगा सके ही। आज हमनी के जरूरी है कि ज़बरदस्त हमनी के जागा और जगावा। आज अपन अपन प्रतिनिधि है, विधायक, एमपी से लेकर के पंचायत के मुखिया, वार्ड से लेकर के सबके हमने प्रेरित करी कि उस सदन में अपन बात के मगही में उठाथिन। आज ये जरूरी हो रहा है। और तभी हमने के जैसा कि मंडल भाई अभी बोल रहा थी कि एकरा पढ़ाई भी नीचे से ऊपर तक एकरा हमने के सरकार पर एकरा लगी धरनों प्रदर्शन करे पड़े, तो हमने के एकरा शुरू करे के जरूरी है। हमने के अपार समर्थन मिलते। हम इसी बात कह करके तमाम लोग के धन्यवाद दे रही है। बहुत बहुत बधाई। मगही भाषा के विकास लगी हमने के खूब जोर लगावे के है। जय मगही, जय मगध। चलो तो अभी इस समीक्षा में बैठक में अभी समाज सेवी नवल भारती जी ये बात के रखलन कि मगही मगध क्षेत्र में के कितना पिछड़ल है, आखिर हमने सब ओकरा ध्यान न दही। खैर मसौढ़ी में अभी डॉक्टर नागेश्वर प्रसाद जी हथिन और ये लगातार प्रयास में लगल हथ और वही कड़ी में जोड़ले अभी हमने सबके बीच में ही और इनकरे मार्गदर्शन में, इनकरे सलाह में अभी ये कार्यक्रम आगे चली थे। तब हम सीधे ले ले चली थी डॉक्टर नागेश्वर प्रसाद जी के पास। अभी ये कलाकार के जोड़े में का करल चाही था मगही, हम मगहिया ही चैनल के बढ़ावे में और का इनकर आगे के विचार है, कौन नया रणनीति बनावी था तो डॉक्टर नागेश्वर प्रसाद जी, तब जरा उनकरे से विचार सुनती। मगहिया ही के कलाकार जो सब लोग कलाकार यहाँ आए हैं, तो हम देहाती युवा क्लब के माध्यम से यहाँ मगही कलाकार सभी को बुलाया गया है और सब लोग अपना अपना प्रस्तुति बहुत बढ़िया दे रहे हैं। मगही के उत्थान के लिए हम लोग बहुत पुराने पुराने कलाकार जो गांव दराज के थे उनको सबको उठा कर के लाए हैं कि मगह का विकास किया जाए और मगह का किस तरीक़ा से भाषा होता है, किस तरीक़ा से बोली होता है, काफ़ी मिठास होता था। हम लोग के बुजुर्गों लोगों ने जितना बढ़िया से मिठास से बोलते थे वो बहुत अच्छा लगता था। और आज जो भी है घर में भी रहते हैं तो हम मगह के हैं, लेकिन मगह की बात नहीं होता है, जबकि हम लोग जनरल भाषा बोलते हैं। बल्कि मगह के प्योर यदि भाषा बोलेला हमने चाहा ही और लगातार चाहूँ और लड़कन के भी सिखाए कि मगह कैसे बोले जाए, तो उस तरीक़ा से आवाज़ यदि दे है तो बहुत अच्छा रहे। इसलिए कि छोटा छोटा बच्चा यदि मगही बोलता है तो काफ़ी अच्छा लगता है। इसलिए उत्थान करे के अनुसार है कि मगही के जितना ज़्यादा योगदान कर सके ही वो पुराने पुराने जहाँ बोलने वाले बुजुर्ग लोग हैं, कलाकार लोग हैं, उनका से गीत के माध्यम से आगे बढ़ावे के है। और जो भी मने समाज है, बड़े लोग हैं, जो भी मने शिक्षा के लोग हैं, टीचर लोग हैं, उन सब लोग भी इस पर ज़्यादा विचार करें और आगे बढ़ावें। मगह में बहुत सा कलाकार लोग अपना अपना परिचय दिए हैं और बहुत सा अच्छा कलाकार हैं जो कि मगह के भाषा भी उतारे हैं और गाते हैं। और मसौढ़ी में ऐसा किया गया है कि मगह, हम मगहिया ही के कलाकार आगे करे के खातिर बहुत सा उपाय उपयोग हम लोग कर रही है, उपाय कर रही है और जा रही है कि भाई कम से कम आगे बढ़े। और जो भी मैंने कलाकार आए जो सब अपना अपना प्रस्तुति मगह भाषा में न दे करके, लेकिन मगहिया में यदि देते हैं तो बहुत अच्छा रहता है और बेहतर लगता है। यही सब कर करके अपना वक्तव्य समाप्त कर रही और मगह के नाम उत्थान कर रही। अच्छा, मगही समीक्षा बैठक में अपने सब शामिल होलथिन। हम चैनल की ओर से अपने सबके धन्यवाद दे रही है और आशा है कि आगे भी आप लोग सहयोग करतथिन और मार्गदर्शन देतथिन। मैं साफ बात ये कह दूँ कि एकर पीछे जो बैक में कलाकार हथिन, कैमरा पर अभी जो हथिन शशि शर्मा जी हथिन और सहयोग में हथिन अवधेश कुमार जी, और बहुत बड़ा कारवा लेके चलथिन है। जो कहावत है एगो है कि अब आज सुनाबही हम महिमा मगा महान के, वाणी गूंज रहल है नभ में जहाँ बुद्ध भगवान के। तो मगही के बहुत बड़ा मिठास है, लेकिन जाते जाते हम ई कहम कि हम मगहिया ही ई चैनल के अपने सब सब्सक्राइब करथिन और लाइक करतथिन। जय हिंद।